साथियो, अज्ज गुड़िया आई खजूर खाने गी। ते एह् अस निक्के होंदे हे नी, मिगी लगदा छेमीं कि सतमीं पढ़दे हे ते असें इक दोहा सुनेआ हा, "बड़ा हुआ तो क्या हुआ, जैसे पेड़ खजूर, पंथी को छाया नहीं, फल लागे अति दूर।" ते अस निक्के निक्के हे ते कोई समझोआ निं। फ्ही जेल्लै मैडम होरें समझाया असेंगी एह्दा मतलब, फ्ही समझ आई। ते एह् अज्ज बी उ'ऐ हाल ऐ, बो एह् थोह्ड़ा निक्का जेहा बूह्टा, अति दूर निं हैन, एह् कच्छ गै न। ते बूह्टा ऐ खजूर ते फल खाने असें जरूर। कंडे भामें चुब्भी जाङन, जाना निं असें इत्थुआं दूर। बल्लें बल्लें, एह्दे कंडे बड़े तिक्खे होंदे न। अजें कच्चे न थोह्ड़े। ओह् अजकल्ल ते लभदे गै निं एह् बूह्टे कुतै तुप्पे दे बी। भाई, एह् बूह्टा थोह्ड़ा कच्छ हा साढ़े घरै दे कोल गै, कुसै दी जमीन ऐ एह्। जद तक एह् जमीन बिकी नेईं तां एह् असेंगी लभदा गै रौह्ना। ते बिकी जाह्ग तां फ्ही कुत्थै तुप्पने न खजूर बी। अ'ऊं कोशश करनी आं इक तुसेंगी पक्के दा खजूर दस्सने दी, की जे अजें कच्चे न। एह् दिक्खो, एह् थ्होए दे न, एह् थ्होए न द'ऊं, चार पंज दाने होर लैने न। कुड़ी ते चक्खी, अबो माऊ बास्तै सारा टब्बर बराबर होंदा। जागतै आस्तै बी रक्खने द'ऊं दाने। कुड़ी आखा दी हैन गै द'ऊं न ते बेइये गी केह् चखाने ते मिकी केह् चखाने। अबो असें हून आए दे आं ते खाल्ली थोह्ड़े जाना अंदरै गी। स्याने आखदे बी हैन, भामें अंदरै गी औंदे भामें पत्थर गै चुक्कियै आह्नो, जरूर आह्नना, अंदरै गी खाल्ली निं औना। ते अस मतियां नेईं, बो थोह्ड़ियां बहुत स्याने दियां गल्लां मनदे गै आं, मन्ननियां बी चाहिदियां। अज्ज ते पूरा होना ऐ इत्थै टाकरा चला दा गुड़िया दा खजूरें कन्नै। मिगी ते चुब्भी गे न द'ऊं कंडे ते गुड़िया बचा दी होनी अजें। धन्नबाद साथियो, इ'यै जि'यां वीडियो दिक्खने आस्तै जुड़े र'वो साढ़े कन्नै।